अभी जवान हे, माल सनान हे। एला करके देखते हूँ। सुन ना, मैं तोला बहुत ज्यादा प्यार करता हूँ, लेकिन मोला लाज लागथे, मैं देख के नहीं बोल सकूँ। मैं का बताऊँ यार, इतना प्यार करता हूँ तोर से, मैं का बताऊँ। दो जगह देखे तब ले मैं तोला प्यार करे लग गया हूँ एकदम। मोर अंग अंग म तई समा गेस एकदम। अबे तै कोन हस बे? साले तोला नर अउ मादा में फरक नहीं पता है क्या? अरे यार, तै कुछ बताहूँ कहत रहेस। हाँ भाई। तोरे रूप दनादन हे। अरे बाप रे, क्या गजब माल है राम जी रे दादा। वही तो बताहूँ कहत रहेंव साले, 6 महीना 4 दिन 8 सेकंड हो गए, बोल पटात हूँ, लेकिन अभी तक नहीं पटिस पगला। भगवान शकल नहीं दे त कइसे पटही? निकेश भाई, माँ कसम यार, मैं प्रपोज करना चाहता हूँ, लेकिन मोला आय नहीं भाई, मोर पर सेटिंग करा देना भाई, बोला। चिंता मत कर, तोर भाई अभी जिंदा है, अभी देख। धन्यवाद भाई, तोर पापा भाई, जा सेटिंग करा के आ भाई। एक राशि लेकर रख रहे। बिल्कुल भाई। तोरे उम्र हो गे हे 16 साल, जवानी तोरे हाय लव कहे। एक्सक्यूज मी। क्या रे? मेरा दिल, मतलब मोर दोस्त के दिल तोर पर फिदा रे। मतलब बहुत प्यार करथे, एकदम कुकुर माकर टाइम गिरे हफ्ते तक। लइका जइसे नड्डा ल प्यार करथे ना, ओइसने तोर से प्यार करथे, माँ कसम। लेकिन मैं ओला नहीं करंव, मैं तोला करथंव प्यार। 4 महीना 4 दिन 36 सेकंड से तोला मैं करथंव राजा। तो तोर नंबर तो दे दे जानेमन। लिख मोर राजा। हाँ बोल। 995435। अब ज्यादा 35 मत कर, अब फुर्सत से निकल, ठीक है? 35 वाले औरत। हो गया भाई। अरे एकदम पगला। तब आज तोर बर ना मउहा, सादा वादा जो भी पी ले पगला, पूरा दिल खुश है। कुकरी चाहिए तोला? कुकरी, बोकरा चाहिए, बोकरा। सब रे जाही रे पगला, डौका बन के शादी करूंगा बोकरा तेरा मैं। तो ये सब ला ना मोर घर में पहुंचा देबे, वो मोर तीर सेट हो गए। साले गद्दार मादरजात। ते मोला नहीं मार सकस, मैं दूसरा चैनल के हरों, सगा। तोर तो Can anybody out there hear